अखन अहाँ सब सुन रहल छी जीत नारायण ऑफिसर के शानदार प्रस्तुति। डीजे ओम शंकर परसा हरभिंडा। एक दौरा उठा के हमें माथ पर, एक दौरा उठा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा उठा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। एलियो तोरा घाट पर गए, एलियो तोरा घाट पर, एलियो तोरा घाट पर गए, एलियो तोरा घाट पर। कीन लेलियो नारियल हमें हाथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा उठा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा उठा के हमें डीजे ओम शंकर परसा हरभिंडा। पूजा करे खातिर हम घाट सजलिया, पोरब पारका हमें घाट पर, पोरब पारका हमें घाट पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा सजा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। डीजे ओम शंकर परसा हरभिंडा। फूल की नलिया जाका बाजार गे, एगे जल बीच खरा जिया लागे छै बाजार गे। एगे अरहग देबो सबके हाथ पर, अरहग देबो सबके हाथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा सजा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। एलियो तोरा घाट पर गए, एलियो तोरा घाट पर, एलियो तोरा घाट पर गए, एलियो तोरा घाट पर। कीन लेलियो नारियल हमें हाथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। दौरा उठा के हमें माथ पर गे छठी मैया एलियो तोरा घाट पर। प्रेजेंटेड बाय जीत नारायण ऑफिशियल।